राम राम सा। आज मैं थाने बुधवार री है जको व्रत री कथा हुणाऊं। आप बुधवार री आप कथा है जको आप एक बार जरूर हुणजो, म्हारा चैनल माथे जाइजो। अन चैनल सब्सक्राइब करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो अन लाइक करन शेयर जरूर करजो, घंटी वालो बटन दबाईजो। अन आपने मैं आज बुधवार री है जको व्रत री कथा हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो एक गांव रे मायने एक बूढ़ी माँ होती। उण बूढ़ी माँ रे कई है कि दो बेटा हा, एक छोटो बेटो हो ने एक मोटो बेटो, दो हा। तो उण छोटकड़ी बींदणी है जिको बा आपरे हाउरी ने बीजी राखती। मोटोड़ी बहू ने वो बेटो है जिको बे आपरे खुद रे धंधे री ध्यान राखता, वे घर में कोई चीज री कोई ध्यान नी राखता। छोटी बींदणी है जको बा आपरे हाउरा पग मोळती ने हाउरी सेवा करती ने हाउरी चाकरी करती हाउरी। अन छोटके बेटो ही हमजणो हो उणो। हमजणो हो अन वा यूं करते हाउ है जको आपरे बुधवार रो एकावनो करती ने गणेश जी री पूजा करती। गणेश जी रो एकावनो करती जण गणेश जी री पूजा करती, कहानी कहती। तो वा यूं करते करते एक दिन होयो अन के उण मोटोड़ी बहू कह्यो के भाई जको हेंग धणी म्हारो हीज कमावे, घर में चीज बोत है जको हेंग म्हारो धणी कमावे। अन आप दोई देराणी जेठाणी लड़ी जी आपस में के थारो धणी तो कीं कमावे कोनी, अन म्हारो धणी कमान लावे जण के थारो पूरो पड़े। अन आ डोकरी है जको के हेंग दिन पूजा पाठ करे ने कणे तो के म्हारा गणेश जी री पूजा में बो साईजे न कणे के बो साईजे न के हेंग दिन खर्चो करावे, अन म्हारा धणी लेन आवे, जको हेंग दिन के घर में के लगा दे पयो टको, म्हारे के को साईजे न के म्हारे घर में नी रहणो के देवर ने, देरोणी ने कह्यो। तो भाई वा देरोणी के भाई भाभी, हमें एक भाभी सा की जगह जावां के भाई घर में अपोरो तो एक ही घर हो, अन अपोरा हुई है, तो वे आप स्वर्गवास हो गया। हमें आ सासू जी है, तो हमें सासू जी ने आप की जगह काढो, अपोरे ही घरे रे, अपो ही सेवा चाकरी करो के नहीं के। इण डोकरी ने घरे को राखो न के दिन उगे ही कोनी न के आ तो के सा के पूजा पाठ करन ढूक जावे न के एड़ो की देवे के गणेश जी के इने। देखो आ हेंग दिन के गणेश जी री एकावनो करे न पूजा पाठ करे न के। तो वा काई करियो के मोटोड़ी बींदणी है जको हाउ ने बहू कह्यो के माँ जी थे होस मती करो, मैं थारे हाथे हूँ के कई कोनी के थाने के काढ दिया बारे तो कई कोनी, हूँ थारे हाथे हूँ के। तो वा आप नैनकड़ी बींदणी आपरे हाऊ रे हाथे बई रुगी, तो छोटके बेटो ही बई रुगो हाथे के भाई कई कोनी के भाई माँ के म्हारे के घरे नी रह, मैं को रोन के घरे के। तो वा यूं कर पर छोटकियो बेटो अन बींदणी वा हाऊ आप तीनों ही आम निकल गया, निकल गया अन वा लारे वा हेला करे बींदणी मोटोड़ी के भाई आ थार गणेश जी री मूर्ति है जको आई हाथ ले जा के, आई के म्हारे घरे अठे मने तो के को म्हारे घर में टेम है कोनी, काम काज कोई नी उड़े न कोई पूजा पाठ हुए, कुण पूजा करे के थारे हाथ ले जा के। तो वा मूर्ति होती जको बाई उण हाथ दे दी, हाथ दे दी ना हमें भाई आपरे गाँव ही बारे बुआ गया, बुआ गया। तो उठे आपरे काई करियो, आ तीन जणों री बढ़िया झूंपड़ी मोड़ दी, झूंपड़ी मोड़ ने कुटिया रे मायने आपरे तीनों ही रह गया। माय आपरे चौकी लगान गणेश जी ने आपरे माय धो धान बढ़िया आंगणो धो धान गणेश जी ने माय बेवण दिया। माय बेवण दिया ने हमें आपरे गणेश जी री पूजा करे ने एकावणो करे ने सुबह उठती आपरे गणेश जी री हाथ जोड़ पछे आपरे कोई काम करे वा। काम करे ने वा बींदणी है ननकड़ी बाई आपरे गणेश जी री पूजा करे ने तीनों ही आपरे माँ बेटो आप पूजा करे बींदणी। वा यूं करते करते एक दिन काई हुयो के एक छोटो बालक अन एक उण बालक री माँ दोई रस्ते रस्ते बुआ आवे। तो क्या यार उण बालक ने लागी तिर, तिर लागी न के माँ के मैं पाणी पीऊँ के। तो के बेटा बीजो अठे नेड़ी भोम में कोई कई दिखे कोनी। वा कुटिया दिखे, उण कुटिया में हालो के। तो उण कुटिया में गया। वा बस बालक को तो वे गणेश जी था बालक रे रूप में। तो वे कहे के हालो के। तो उण कुटिया में गया न के उठवा लोटो भरन आप पाणी पायो, ने डोकरी पाणी पायो, पछे उणरे आप खा, पछे वा बालक कह्यो के बूढ़ी माँ, माँ मैं एक बार के थारे घरे मने खीर खावणी है के, जद के मने थे खीर जिमावो के। तो उण बूढ़ी माँ कह्यो के ए बेटा थू किती खीर खान खाई के, थू किती चमची भरी खीर खाई के, घणी खड़ाऊं के, खरी बात थारी के, खरी बात थारी के। तो वा के भाई हूँ आऊंला, हमें तो हूँ के मारे मोड़ो हुवे, मैं घरे जाऊं। बुधवार दिन है जको मैं थारा घरे आऊं अन मैं भोजन करूं अन मारे खीर रो भोजन बनावणो है। तो वा बूढ़ी माँ कहे, भाई मैं बणा देऊं, अन थे आप जीम लीजो के आन। तो आपरे वो माँ बेटो आप रवाना हो गया। तो यो करते करते आपरे बुधवार आयो, देर तो बुधवार आयो अन के वो कह्यो के भाई हूँ तो माँ के जाऊं के जीमने के बूढ़ी माँ रे घरे के, बूढ़ी माँ आज मारे वास्ते खीर बणाई। के नहीं के बेटा के काई ठा बणावे के नी बणावे। के नहीं के मारे वास्ते बणाई के। तो के उने बावड़ी डोकरी घर में की है तो कोनी के, वी तो के खुद ही कुटिया में बैठा के गांव रे हेड़े के, उन कुण के सामान देवे, कुण उन के मजूरी नी बात नी, पयो टको कुण देई। के नहीं के वा मारे वास्ते के मने वादो करियो के बणाई खीर। तो के बेटा जा परो। तो वा गणेश जी आपरे सुपके सुपके गया, जान कुटिया रे लारे आपरे लुकन बे गया। हमें वा डोकरी आपरे गांव रे माय निकली जको कटू तो सावळ लेन आई, कटू दूध लेन आई, कटू घी लेन आई, कटू शक्कर लेन आई, हेंग भाई मांग तोंग न आपरे उधारा पादरा करन ली। ला परी न बढ़िया खीर बणाई, अन बीनणी ने कह्यो बढ़िया पुड़ियो बणा दे, तो खीर ने पुड़ियो अन बढ़िया भोजन बणायो। भोजन बणा परो अन पछे आपरे में बाटो देखे बैठी, पिलंग रे माथे बैठी के आज हूँ कोनी, जद तक के बालक खीर खावने नी आए के जद तक हूँ जीमूं कोनी। वा यूं करते करते उन डोकरी ने आगी नींद, नींद आगी न बहू कह्यो माजी थे हुओ मती के काई ठा छोटो बालक है, हट कर दी, कह दियो टाबर हो तो कह दियो के खीर खावने आऊं। अन हमें काई ठा नी आई जो के नहीं के आई के जणे ज के उन निवत करोड़ी मैं खाऊं कोनी। पहला बालक आन जीमी, जणे ज मैं जीमूला के। तो वा आपरे डोकरी आप जीमी कोन हूगी। तो रात रा सपने में है जको वो गणेश जी आया के माँ भूखा क्यों हूता के? के कुण है? के हूँ गणेश जी। के थे भूखा क्यों हूता? तो के बेटा के मारे के खीर बणाई के एक बालक आयो छोटो, तो उन खीर बणाई जको वो बालक जीमने को आयो नी, इण वास्ते के मैं हूती हूँ के, जको बालक नी जीमी जद मैं जीमूं कोनी के। तो वा आपरे गणेश जी आपरो रूप करियो के माजी के कठे है खीर अन कठे पुड़ी बताओ मने के। के जान देखे मैं झूंपड़ी में जान देखे अन के कठे कोई खीर है अन कोई बात है, वो बालक तो सुबके सुबके आए जिको जीम लियो। गणेश जी पछे पाछो आपरो रूप कर दियो के मैं तो आपरे कोई अनेक प्रकार रो भोजन होयोड़ो पड़ियो रसोई रे माय, काई रे झूंपड़ी रे माय। तो वा जान देखियो न के आ काई चमत्कार होई, जण जान गणेश जी पगे पड़ी के हे बाप जी के थे के मने के ध्यान को होतो नी न आप के हमें मने इण रूप में हमें दर्शन दिया के, अन मने के ठा होतो कोनी के भाई ओ बालक कुण है के मैं तो के मगलाई कोई होला जको के मैं तो उधारा पादरा करन लान के मैं बणा दी, अन बालक आयो कोन जण मैं तो जीमी कोनी के, अन आप है जिको के जीमिया के मने ठा ई को पड़ियो नी के। के माँ थे खीर, आप खीर जिमाओ मने, अन मैं क्यों नी जिमूं के आप प्रेम हूँ जिमाओ, अन थारे घर में के कईं है ही कोनी। धोन धोन ही कोन तो ही के आप पया के उधारा पादरा मांगनी थी दूध न लान के मन खीर के बणा जिमाई के, तो मैं क्यों नी जीमूं के? आपरे देखते मैं जीमी कोनी माँ के, मैं जाणियो के माँ के किती के मारे वास्ते किती कष्ट है के, तो आप तो बड़ी कष्ट लीनी के थे तो अंकी जीमी कोनी मारे वास्ते के, जण मैं थारे माथे बड़ी प्रसन्न हूँ के आप के मांगो के। तो के भाई बीजो मारे कईं को सहीजे बाप जी, मारे है जको आ तीन तणो झूंपड़ी है, तो के झूंपड़ी रो के भाई मारे के महल बणाई दो के। तो वा झूंपड़ी रो महल बणाई दियो गजानंद जी, अन घर में धन माया हैंग हो गया। अन इयो करो मोटोड़ी बींदणी रे है जको घरे में कईं है के घर नी बसियो, ना तो पलोट होतो, जको ही हैंग राजा रा कंवर कई हट करियो, जको पलोट ही ले लियो राजा रा कंवर, के वो तो मारो है, अन इन्हें तो घरूं बाहर भगा दिया, अन के थे जाओ के किराए कठे कमरा ले लो अन बे जाओ के, वो तो घर मोरो है के। तो वे रोता रोता आया लारे, के माँ मोरो घर ले लियो के, अन मने माफ करो के मने राखो के मारो घर है जको राजा रो कंवर ले लियो, अब मैं रेवां कठे के। तो के बेटा चिंता करने री कोई बात नी है। छोटक्यो बेटो कह्यो के भाई थे चिंता मती करो दोई के मारे कने ही रह जाओ, मारे वो घणी मोटो महल है, अन मने गणेश जी दीनो के। अन मैं माँ है जको के आपरे परंपरा हूँ आपरे गणेश जी रो एकावनो करे, बुधवार रो एकावनो करे, गणेश जी री पूजा करे, तो मैं ही मारे गणेश जी री पूजा करूँ, एकावनो करूँ। थे है जको के दोई, थे है जको दोई जणा के पूजा करना चाया कोनी, मूर्ति मने दीनी के मैं पूजा करना चाया कोनी। बाप जी री पूजा करते कितनी टेम लागे के थोड़ी बहुत घंटे भरी बाप जी री के टेम काढ़ पूजा कर लो के। वा यो करन वा पगे पड़ी के हमें मैं ही के आई बुधवार के मैं ही एकावनो करूं, गणेश जी री मैं ही पूजा करूं। तो भाई आपरे दोई जणा भाई आपरे बाप जी रे आगे जान हाथ जोड़े के हे बाप जी, हुई जकी मारी भूल होगी, अन आई दिसा के मैं यो कदी को करूं नी, अन मैं कदी के मारे हाऊ ने मैं कदी की को केवूं नी, बूढ़ा माई थे, अन मारी भूल होगी जण मैं बाहर काढ़िया, हमें मने माफ करो। तो वा नैनकड़ी बींदणी कहे, भाई भाभी अठे ही, भाभी सा के अठे ही रेवो, थे अठे ही खावो पियो। अन वो घर होतो जको राजा रे कंवर कनूं पासो पइया देन पासो छुड़ान लेन आया। अन आपरे रिल मिलन स्यारो ही पहुंचा, आप रिल मिलन रिया। अन आ होती सा मारे गणेश जी री बात। आपने केड़ी लगी? आप बुधवार एकावनो करो, जण आ गणेश जी री बात आप जरूर हुणजो। राम राम सा।